हो, हो तन्नै हे जाण बूझ के। बहुत अच्छे। कार करी बेढंगी, बता क्यूँ मारी मेरे लात काळिया भांगी, हो बता क्यूँ मारी मेरे लात काळिया भांगी। हो जाण बूझ के कार करी बेढंगी, बता क्यूँ मारी मेरे लात काळिया भांगी, हो बता क्यूँ मारी मेरे लात काळिया भांगी। प्रेमियों, पहली कली के माध्यम से किस तरह से उस काळिया भंगी से क्या कहते हैं राजा हरिश्चंद्र, कैसे बताया? तुझ कैसे मेरे नौकर रह्या रे करे थे, हम राजपाट के आनंद लिया रे करे थे। हो हम राजपाट के आनंद लिया रे करे थे। हो म्हारे दूध दही के नाले बह्या रे करे थे, हम चक्रवर्ती राजा कह्या रे करे थे। हो हम चक्रवर्ती राजा कह्या रे करे थे। हो दिया रे करते, दिया रे करते मैं बेच मारे अरे बता क्यूँ मारी मेरे लात काळिया भांगी, हो बता क्यूँ मारी मेरे लात काळिया भांगी। बहुत अच्छे, क्या बात है। और यूं कहण लगे, रे काले, मैंने आज तक तेरे घर की फुलकी अभी तक नहीं चाखी, और तूने आज मेरी छाती में जो लात मार दी। प्रेमियों, किस तरह से दूसरी बात में क्या समझाते हैं राजा हरिश्चंद्र, के बताया बाबा? तेरे द्वारे पे खो द्यूंगा जान टका की हो, मैं तो तेरे द्वारे पे खो द्यूंगा जान टका सी। हो, मेरा घर कुणबे के नाम हुई रे विपत में है साथी, बता क्यों मारी मेरे लात कालिया भांगी हो, बता क्यों मारी मेरे लात कालिया भांगी। बहुत अच्छे भाई, क्या कहने? और तू कहने लगा रे काले, मेरा बहुत बड़ा राज था। किस तरह से अपने राज की प्रशंसा करते हुए क्या तीसरी कली के माध्यम से क्या कहते हैं भला? हो, हाथी घोड़े और रथ पालकी सारी, रहने को बणे रे सुंदर महल अटारी हो, रहने को बणे रे सुंदर महल अटारी। हो शीतल अछवाई भरी रे नीर की झारी, मेरा एक नार और एक था कंवर खिलारी हो, मेरे एक नार और एक था कंवर खिलारी। हो, कर रे राम तन्ने, कर रे राम तन्ने, टुकड़े तक की है दादी, बता क्यों मारी मेरे लात कालिया भांगी हो, बता क्यों मारी मेरे लात कालिया भांगी। यूं कहते हैं दोस्तों, कोई नौकर की कोई कार नहीं हुआ करती। चौथी कली के माध्यम से राजा हरिश्चंद्र समझाने लगे कि हे काले, आज बुरा वक्त है, बुरा समय है, तेरे यहाँ जो समय काट रहा हूँ। और चौथी कली में कवि ने किस प्रकार से क्या लिखा भला, कैसे बताया?